जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। ये पाछू के घर हा मोर हरे, मोर बड़े भाई के हरे, अउ एकर जो पीछे जमीन हे, वो मोर दादा परदादा मन के पट्टा वाला जमीन रहिस हे। ओकर सामने में घर कुरिया बनाए हंव, तो मोर सामने ला आके बाहरी पंजाबी मन ह मोला धमकात हे कि मैं तोर घर ला तोड़वा दूँ, तुमन ला मैं खेद दूँ, ये मोर जगह हे, अइसे कहिके मोला धमकात हे। अउ एक ठन कहा जइसे मोर पटवारी करा ला नाप जोख करा के ये जमीन ला मैं हा अपन कब्जा करत हूँ। मोला धौंस देखात रहिसे, मार दूँ अइसे टाइप के एकदम पास कर। बस अतने मैं कहना चाहता हूँ। जोहार। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। आज लगातार जमीन कब्जा के मामला आवत हे, अउ एक अउ अतिक्रमण हमरे गांव हे बुड़ेरा, जी हाँ, अतिक्रमण के मामला आहे। हमर बीच जुड़े हे सेनानी, हमर संगठन में लगातार छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हे, तेजराम साहू जी, जेन ह अभी निवास करके घर बना के एती रहत हे। लेकिन आज आप देखत हो, ये जेन जगह हे, ये जो जगह हे मेन रोड से लगे हुए हे, ये एती जाथे आरंग रोड, अउ ये जाथे आजाद चौक, खरोरा, बलौदा बाजार, रायपुर। ये रोड में काली एक बाहरी व्यक्ति आके ये जमीन ला कब्जा करत हे, पोल खंभा गड़ा हे, आप देखत हव, अउ साथ ही साथ पूरा पीछे तक के ले ले हे। एमा ये कहना चाहत हव, आज हमन गांव में जगह छोड़ावत हन, गौठान बनाना हे, स्कूल बनाना हे, कॉलेज बनाना हे, बहुत सारा सरकारी हमला गांव के भविष्य के लिए जगह सुरक्षित करना हे कहिके निकालत हन अउ बनाना हे कि, लेकिन आज गांव में जगह नहीं मिलत हे। लेकिन इही मेर देखो, आज बाहर के आदमी आके हमर जेन भुइयां हे, जेन लाखों कीमती भुइयां हे, ओला कब्जा करत हे। तो आज हमन ला आवेदन दिस हे तेजराम साहू जी हा, आज हमन आए हन, अउ ये भुइयां ओकर घर दुआरी जेन कब्जा करत हे, अउ संगे संग हमर शासकीय भुइयां जेन रोड से लगे हे कब्जा करत हे, ओकर शिकायत करबो हमन तहसीलदार करा, कलेक्टर करा, हमर सरकारी भुइयां हे तेल छोड़ाबो। काबर गांव में हम विकास काम बर हमला जगह नहीं मिलत हे, लेकिन बाहर के आदमी मन आके हमर गांव में कब्जा करत हे अउ जमीन मन ला हड़पत हे, अउ जेन गरीब तबका के आदमी हा, ओला अपन धौंस देखावत, पैसा के अपन पावर देखावत हे, तो ये बिल्कुल बर्दाश्त नहीं करे जाए। जोहार छत्तीसगढ़। जोहार। आज जेन मामला आहे, एकर बर लड़ाई लड़बो, पूरा छत्तीसगढ़िया समाज बर लड़त आवत हन, अउ ये जगह ला छोड़वाबो अपन गांव के विकास बर, चाहे व्यवसाय बनाए, कॉम्प्लेक्स बनाए, चाहे जेन भी सरकारी दफ्तर बनाए, अपन गांव बर बनवाबो, अपन गांव विकास के लिए एला सुरक्षित कराबो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। गांव नकटी नया रायपुर, सेंध गांव नया रायपुर, अइसने अइसने भी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर दीदी मन, भाई मन ह भी जेल में हेवय। जेल गे रिहिस, पुलिस वाला मन उठा ले रिहिस हेवय कि तुमन जगह ल छेंकथव। अउ कि अउ गांव गांव के घर ला तोड़े के काम करत हेवय, दुकान मन ला तोड़े के काम करत हे, लेकिन ये सरकारी जमीन ला कब्जा करत हेवय। बाहिर ले आके आदमी मन ह ऊपर से गांव के मन ला धमकावत हे, चमकावत हे कि तुमन मोर का कर लूहू, मैं एला तहसीलदार ला जानता हूँ, मैं पटवारी ला जानता हूँ करके धमकी देवत हेवय। त शासन प्रशासन का बाहरी व्यक्ति मन से बिक चुके हे का? छत्तीसगढ़िया मन बर कुछ हक अधिकार के बात करू कि नहीं करो शासन प्रशासन मन ह? कि सिर्फ बाहर आदमी गुलामी करे बर शासन प्रशासन बने हेवय? ये सरकारी जमीन ला अगर छेंकही तो एकर ले फिर तहसीलदार, अभी हमन मार्ट में भी हमन गे रहेन, मार्ट के लिए आवेदन देहन, अभी बुड़ेरा म हन, लगातार ही शासकीय जमीन मन ला बाहर के मन छेंकत हेवय, अपन कब्जा में करत हेवय। अगर इसने चलत रही तो बहुत बड़े उग्र आंदोलन छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। एकर जवाबदारी शासन प्रशासन के होही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।